कावो। हाव, भजन, 13 कोटी पाप कट जावे। भजन करे के। कोई नंगारा माई भारी ताकत छे। ई नंगारा। वा, वा। हमार सेवा भाया केगो। अरे। म रेऊ कत? नंगारा म। वा, वा। भंडारा म। हा। विश्वास वे तो अंगारा म। अंगारा। ई गोरमाटीरो नंगारा। वा, वा। गारपीट पडरी विय न काई पुजारी सच्चो विय। शाबास। नेमेती पूजा करतो विय। वा, वा। बम काई देनाको तो गार आयेनी। वा, वा। कवडी धुंधाड पडरी विय, धुंधाड। शाबास। वो बम काई वजा नाके। हा। धुंधाड धास जावछ। जावछ। ए भजने बदल तुकाराम नायक रेवाळो माणिक डाव इंदु सामुती 51 रुपया दच। याडीरो वर्णन कररो छु, पण भजने सुरुवात करेवाळा छ। वा, वा। पण हम ये माया माई। वा, वा। ये संसारेरे माई। शाबास। हमेन ईश्वर कळरो कोनी। वा रे। हा, संसाराच्या पायी। हा। आणि ईश्वर आठवत नाही। पण हमारो डीलर साहेब, हा, हमारा भजने माई माटी केरो तो, वा, वा। चार गामेरो डीलर र केलागो। शाबास। आणि चार गामेरा डीलर वेत बाजरे माई। हा। ते आंगळी घालघूल करू नको। एक वेळा चालगो तो चाले देणो। हा, हानू तो हसाब आपणो। चालगो तो मस्त चालरो छे। वा, वा। हा। धने केणो मारे दत्तराम डीलरेन, मनक्या सरीको मनक्या वेन, दी बेटा पाच बेटीरो परिवार वेतो भेन। बोल, बोल। गोर गरीबेर कदर वेती ती, हमार भजनेम सांभळो मा घाऊ जर न होतो, पूछ देती लांद लोकुन, आज गरीबेरो दाता चलोगो आपणेन छोडन। वा, वा। सेवा भाया रोज बोला भजने। बोला भजने। गोर गरीबेरो दाता वेतो तो करताणीन सारी टांडो केरे वोन। साधु संतेरे लेतो तो दर्शन, आमदार मंत्री सुद्धा ओर घर आवते ते रे, प्रेमेती बोलेन। वा, वा। आज छोड गोर तमे हमे रे, आज वेगे वोन बार रे। पाची बेटीन सुके माई देताणी चलोगो जन। थोडा जनेर बीमारी वेती ती। एक देव धरम वात करेनी जू, एक मिना रागंत केयनी भगवान। कोई बोली घडगिरे हिराले। ये यूट्यूब माई वाते जारी छ, ई काई लबाडी सबाडी छेनी वात। एक मिना रांग केगो कच, म पोळार दन जावळ छू भेन। अन मार 10 कार्या पर केन केन बलार छ, ओरो नाम सुद्धा लग्गो कच आंगाडी जान। वा, वा, वा। तेरवी मार करजोर आण देती। कसे प्रकारे तेरवी करेरो, ई आंगाडी लिस्ट लकन चलोगो कच जीवतो राजन। अन ओरी पाची बेटी पोळा खालदी छ, चार बेटी आवगी बापेती बोलेन, एक वाटेती आरी ती रे, ओरो बाप चलोगो छोडन। हे कीर्ती करगो दुनिया। पोळार दन लोक धोकेन आव कचन प्रत्येकेन बोल केचो। हावनी। पोळार दन। हाव, हाव। बेसो रे, वात करो मोती। हाव। हा, जना बाई ककच, तू बीमार छी न बडबड का कररो छी? जना बाईन कूं ककच वु, मन आजेर दन बोलले दनी। हावनी। बाई ककच सोजो नी, ए, म आसो सोजायू, मन कोई वटाडो छी ता आजेर दन छू म। ई काई भाषा छ काई भा? एक छोरीर पोते पर ध्यान रखच वरो, मोर पोतेन का कोनी लाई कन ककच, जिवाळा, शेवटेर सणे तोणे। जना ओन, वो मोबाईल माई लाड कराताणी बोलो रे मनक्या। अन शेवटी, शेवटी, पोळार करेर दन सासी चलो। आज वरे सारू साधु संत कच, धरती बदलवो एक दन ओन। भूमीम आपण देखे कोणतीच, स्वर्गेम आपण गे कोणतीच, पण देवी देवता मृत लोकुम आयच। यमराम चलो गो, कृष्णा चलो गो, दत्त चलो गो, विठ्ठल चलो गो, सेवाभाया चलो गो। पृथ्वी निर्माण करेवाळा हनुमान सरीक लोकासे करोडो लोक मृत कालेर माई छ। यम तमारे हमार पाठीशी, पण यम दिखाई नी रे। यम का अदब तडाका बे, तू क्या जाने तोता। कन ये जीवनेर माई संघर्ष करो, वळख करो, ई जीवन बार बार मळेनी। काया दिनो हरी भारी सुंदर। कोट सुकृतापूर्वी नरदेह लाभला, भक्ती विण अधोगती। तर जीवनेर माई हम कुण छा, हम कतेती आये छा, हम काई लाये छा, हम काई ले जायेवाळ छा। फक्त कीर्ती सोबते माई आवछ। ए काया दिनो हरी भारी सुंदर, संसारी सदा नाको उंदर, धरती बदलो। हे, हे। इन मागन लाये। काया दिनो भारी सुंदर। ये कायान आचो रखणो डॉक्टर साहेब। वा, वा। शरीर बार बार मळेनी। शाबाश। कारण संत लके। हा। पहिला सुख निरोगी काया। हा। 70, 100, 110 वर्ष जायेर विय। वा, वा। माई अटॅक फटॅक आव बी तो चलो जाव छ। हावनी। पछ कोण कच की पहिला सुख निरोगी काया। हा, दुसरा सुख। निरोगी काया तो हासा भी दिखाया। हासा भी दिखाया, वा। आणि तो पोळी खाया, नंगावणी खाया, तो पण हांगणी लागी तो दवाखानेम जाया। वा, वा, वा। पण येर सारू संत कच, पहिला सुख निरोगी काया। वा, वा। तो ये माई हासा देखन दारू पिया। शाबाश। तो पपोळी फाटेती पिया, तो 40 म चले जाया। शाबाश। कारण साधू संतेर विचार। भारी। पहिला सुख निरोगी काया। हा। दुसरा सुख घर में माया। माया। तिसरा सुख पुत्र आज्ञाधारी। शाबाश। बापेर केम बेटा चाली चाय। हा। अन चौथा सुख पतिव्रता नारी। शाबाश। ये चार सुख जर घरे माई छ, हा, तो आनंद छ। पण विश्वास के पर चाय? वा, वा। संत परियाचा विश्वास। वा, वा, वा। भजन सांभाळन भजन बोल। हा। ई हेटेर मंडळी मास्टर वेन जावछ। हा बा। हेट बेटे जको वर नोंद करेन जावछ। न तो हेटेर विद्यार्थी जर वेगे, पण मास्टर काई केन चलो जावछ। सांभळेवाळो चित्त, बोलेवाळो ध्यान, ये जर हो तो भजन कळछ। वा। ए संत परियाचा विश्वास। बोल, बोल। पिलो कानेती अमृत रस धरती। धरती। हा, अमृत म्हणजे दूध रेनी, पाणी रेनी। अमृत म्हणजे शब्द। शब्द कानेम काई चलेगे, जर शब्द कानेम धरसे SP, IG, commissioner, collector, builder, doctor, असे असे बण जावछ। शब्द कानेम नगे, हुड, हुड, अन टाटिया हुडक लागू एवढी पछ। कारण साधू संत श्रवणम भक्ती, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, जेता भाया, काई केगे भा, अब आपणे कुरेरो, जेता भाया गोरमाटी को सत्य दया ती धर्म लीनता, असे गणेती रेणो। दत्ताराम चव्हाण वसेच गणेती चलो गो। धनेन किंमत कोनी दिनो, संपत्तीन किंमत दिनो कोनी। हा, कमाईर संपत्ती, कीर्तीन कोई खायनी। रेगी स्टेट से खा जावछ, सारी चीज खा जावछ, पण कीर्तीन कोई सेवन करेनी। जीवन मळोछ भारी अनमोल। अमूल्य, येर किंमत वेनी। वा वा। अरबो खरबो रो प्यारी चीज माई भरी छ। हा। लावेनी रे, लावेनी करन सदे रोर भा। ये मार दात पडगे छ, 32 दात दिनो मन माटी। ओर 1 रुपया कोनी दिनो म। अन आप डॉक्टर कन गो तो एक दातेर 15,000 मांग रे वो। वा वा। जे ओरिजिनल दिनो तो काईच मांगो कोनी। कोनी मांगो। पण ओर सारू काई दिया भा। हा, आंखीरो चश्मा लागगो। डॉक्टर येन 30,000 आंखी काढेन मांगरे छ। ऊ टांडरो आंखी दिनो जको काई कोनी मांगो रे आपणे कनती। फक्त भाव मांगछ रे। जेन हात छेनी, ओन पूछो हातेर किंमत। जेन टांग छेनी, टांगेर किंमत पूछो। जेर याडी मरगी, शाबाश। याडीर किंमत पूछो। वा, वा। बाप मरगो, आज ये साती भाईन से मळ जाय, पण बाक जकोण चीज गमागी रे। जेर जीव छ जकोण सदेर रो भा। डोकरी डोकरा ध्यान रखाड़ो। डोकरी डोकरा ही सदेर रो। हा। नी तो नखरा करू करी हो। हा। बोडी कोई केरी छे सा बच्चा। हा, बेटा ही आचो रेणो, बाप भी सदेर रेणो, गिदनेर जीवनेमा सफल कर रेणो जीवड़ा। कोई केरी छे यात। फक्त मतलबे पुरता छ। वा, वा। मामा मामा होत, तेरी घोड़ी मेरी घोड़ी, बंजारा का पाला खाती, भर भर दूध देती, याडी बाप कमान लाती, बोडी हास हासन पाणी देती। हा। ये कोणा काई हांगणी लागेन लगी नी, बोडी आईनी न बेटा आईनी, याडी, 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 काई बेडका फेकरो या, पंछी बाई, काई हमार डोकरा हांगरोज बाई, वाकळा र वाकळा न बाकळा र बाकळा। भगवान उरकाला रे से मरायवाळ छ रे। वा, वा। तारेवाळो कुण छे? ओरो नमन करो, ओरो गायन करो, ओरो भजन करो, ओन हर्ष करो, देवाच्या दारी उभा क्षणभरी, ओन जास्त टाइम कोनी गेवो। क्षणभरी, फक्त क्षणभरी, ओरो नाम लेलो भिया। हा, जीवन मळो छ भारी अनमोल। वा, वा। ए जीभ लीधी मीठो बोल, घर बोल, घर जीभ परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी, अनुर्वाचा। वा, पाच वाचा छ। शाबाश। तो आपणेन गोरमाटीम आपणो साधु को। हा। हरी, हा, लाखेरो लकोटो हीरा, मोतीरो दरवाजा। वा, वा। येन केच वो, लाखेरो दरवाजा रे, लाखिया दरवाजा। शाबाश। सेवा दो भाया, हा। बेटो छे ऊंची तखत। वा, वा। दसवे दारेर माई। हा। खोलो दसवे द्वार, सद्गुरु स्वामी खोलेनी कलपू। शाबाश। खोलो बापेरो पतरार, वाचो परवाना। भगवानेर नामेर परवाना। शाबाश। ई जीभ लीधी मीठो बोलणो, ई छोरी नाक का दाब मेली छे। हा, कोरोना फरोना छे बेटा। हा, नी तो असो हसाबेती भजन मोकळे मनेती सांभळणो। हा। हा, इले याडी एक हात गोडा दुखरेच काई को, काई करेला मिठां घालून बेसगी बिचारी। हानूच भजने कन बेसो। काई करी, काई करू बापू, मारो गोडो मन सतारो, तू काई लगरो छी मारला रे। ई जीवन। वा, वा। बीमारी माई आयुष्य। काई वेनी, म केरो छु तो ना। हा, मारी वसे सेरो दुखरो छु, कन भगवानेरो नाम। वा, वा। अरे भिया, प्राणी लेरेच प्राणी। शाबाश। मानव कटाळो कररो छ रे। वा, वा, वा। मानक्या कटाळो मत कर रे। तोन मेलो छ। शाबाश। चित्रभुज कांदेप छ। हा। रोजेर लकरो छ। हसाब छ। घेणू लागे छ। वा, वा। चुकी चलोकड़ा भजन कररे छ। कररे छ। हा। अबे तम जंगले में कोबल देखो। भगवानेन हाक मारे छ। वा, वा। भगवानेन हाक मारे छ। हा, जंगले में मोरेर आवाज सांभळो तम। वा। वो मिटकी काई कमी बोलच काई बरसाते माई? हा। टिरी री री री, भगवानेर भजन। वा, वा। ओम दी चार एक मिटक बी ट्रॉ। काई लगा दिने साळे। हा। ए मिटको। हा। मत के चले गे चाहते ती। हा। सांभळो भगवानेर भजन। शाबाश। कुकडेन दत्तात्रय महाराज गुरु कीधो। वा, वा। अन हा कुकडेन सोमवारी देरे हात ओपरिया। काय बदल कोनी केरो म। अब कुकड़ काकड़ से डालायट बेठे छो। हा। उंदुर कन घडी छे, मोबाईल छे, उंदुर वटाडे नी, पण 4 वाजता उठे छो। वा, वा। अन हमार घेतला काई 9 वाजता उठरे छे। वा, वा। इधर जरी चली जाय नी बापू। हा। हा, उ 4 वाजता कुकडो उठायचं, वन कुण वटाडायचं, उ भगवान। वो कोणता कर गो? वर आवाज आते तो एवढी रो सडबडान उठ जायचं। मंगळवार चली गई भेनोई, बुधवारे रो कू इशारा करे छो। एवढी कुकडो कच कुकुरकू। हा, एवढी रो कच रातेन साटावाळेन पिसा मळगे ते 12 वाजता लेन आयो। मार मालकण वेचे कोन दिनी वर झपाटे बचगो छो। वा, वा, वा। बचो रो भगवानेर नामेती। शाबाश। एवढी रो कच कुकुरकू। कुकडीन केरो इंडा काढ तू, इंडा घोळ तू, म पोचदर हाटेन पिलेन मोकळो छो। शाबाश। ये जीभ लीधी मीठो बोलो रे भिया। ढोर छेळीन जीभ निकळरी छे। भेसीन काई ज्ञान छे, वन ट्रोय को, होय करे छे, म्हणजे भाषा कळे छे। पण हाल्या केन देखो, ई बोंगाळ जाव छे। ये जीभ ली न, छेळीन को तम हर्रा, मैं, आंगेती बोले छे रे ऊ। हा। छेळी, छेळी, वन तम हार के नाको, ई धासगी ववडी। वा, वा। गावडीन दिया मागर तू, पण एवढी केन देख, ई फावडी धस जाव छे। शाबास। तुझे वर गए तर एकमेकन प्रेम खूब रे। शाबास। से लोक जमा वेजाव। वा। कुकडीन कान मान सकने तो भगवान मालम। वा। तम कुकडीन हाकारो। T T T T T, कका, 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 कका। कुकडी, कुकडी। वा, वा। आणि लुकडी काई घरे भराव छे। हा, कुकडी तम किती आवत कका कचू। वा रे। पण खूड को, हुड केन चले जाव छे। पण हम जोडतानी चलो को धतराव। वा, वा। समाज जोडो, हा। देश जोडो, वा, वा। लोकून जोडो। शाबास। कोण तारो तुझी केरो। वा, वा, वा। ए, कोण तारो। वा। ए, तुझी केरो। कान भेटाणी मत वेस रे पेरो। बोल, बोल। ए धरती बदल बोल। मरणो छे। धरती बदल बोल। वाह भाई वाह, ये हमारे भजने बदल काशीराम भुरा आडे, धीरज काशीराम आडे, सतीश काशीराम आडे, येंदूर सामुती 101 रुपयाचं धन्यवाद छ। कुण छ तारो, तू छी केरो। वा, वा। ई वात तमेन कोरोनाम कळी वे कुण केरो छ। आपण का जाणी मारो बा, मारो मासा, मार काकी, मार फुफी, मार मासी, हा, सेच, माटी कच मार टांडरी, बाई कच मारो धनी, अन कना, उ कळी कना, कोरोनाम कळी वातू। हा। बाईन कोरोना वेगो तो टांडरो खबरेन कोनी गो। हा। मळियो तो मळियो तो हानू रे जाय बापू कलावो। हा। वळख बताया ना तो कोरोना। हा। हा। अन माटीन कोरोना वेगो तो बाई क, बापू रे, बाल बच्चान पोसनी बापू म जावो निकळा। कोरोना भारीच वळखाणी आयो। हा, हा। कोरोना माई माटी मरगे तो टांडेवाळा वटायन कोनी आय। हा। टांडेवाळा आया तो कोनी आय, पण जमाई सकेट सरबत फेरेन कोनी आय। अरे कुण केरो जाता रे? वा, वा। थोडा वेळ मेजवान छा आपण। हा। हा? माया मोयेरो लगा मेलो फंदो। बोल, बोल। संसार करतानी परमार्थ। हा वा। बारा निकळो ये माईती। वा। धीरे धीरे सत्संग में मिलते हीरे, धीरे धीरे धीरे। हा। हा, मोह मायारो लगा मेलो फंदो। बोल, बोल। कोडी आवडा माळो जुतत, मार आवडा कोळी छे, मा केरी घर जावनी, आवडा वाडा, आवडा गाडा, पण कोडिया जुत गुतन, कोडिया पडवो उंदो। अजब तेरी कुदरत प्रभु, अजब तेरा खेल। दीकडी पाट वेनी, एक जण वन मरणो छ। मग प्यान मनला पेर मेले जो 12, 14 छो काई को। भजने ध्यान छे जानी तमारो थाळी नगर आपत छे। वा, वा। हा, दीच कडी जो एक जण मरणो छे। शाबास। बुडे ठाडे बोलले तो घबरा मत भिया। वा। करिए भजने बदल। अजब तेरी कुदरत प्रभु, अजब तेरा खेल। मकोड़िया के जाल में फंस गया शेर। वा, वा। वागेश्वरी कुमन के आए तो रे, ये मोहेर जाळा रे माई। स्वार्थ कोनी रे वर्गन, परमार्थ करेवाळो मनक्या, अन्नदानेन ऊंचो मनक्या, गरिबीर हित जाणेवाळो मनक्या, असे मनक्यार आज गरज छे। शाबास। दी बेटा रेगे छ ओर, हा। बाप चलो गो, अरे। बाप आयेनी, पण बापेर विचार जीवते छे। शाबास। टांडेवाळा लोक हम भी विचार देन चाव छे। शाबास। कनी हमारे भजने बदल मोतीराम नारायण चव्हाण 21 रुपया, हमारे सज्जाबाई मोतीराम चव्हाण 21 रुपया, संदीप मोतीराम चव्हाण 21 रुपया, युवराज मोतीराम चव्हाण शिक्षक, मास्तर छ काई? 20 रुपया मन निकळ गो ये बी। 1 लाख रुपया पगार वाळो 20 देव हमारो कुंवो गुरुजी। 21 रुपया हमारे शिक्षक साहेब सामुती। घूस तो दिनो पण शेर नाम घाल दिनो। असला हुशार मनक्या चाव छे। हा। हमारो अलका मोतीराम चव्हाण, पुलिस। वाह। आज कर्मचारी ये टांडे माई, माई बकम दने माई छू। आंग आवतो तो म, ये मार सोबतीच छे। डोकरा चलो गो, एक बीटी रे आपणो। हा, तो आज योग आवगो मारे कंट्रोल डीलर रे प्रोग्राम दिलीप कच, बापू तू ढिगरिया, मग बा एकलोच कुआव रे, कोनी हम तारला बोलला चाक लागो। हा, मग ठीक छे भा, तो से 101 रुपया देणगी छे। थोड़से ई टाइम कतरा तक राइट टाइम दीजो ना, टाइम कोई पकड़ मेले भी हो तो। हा, तू टाइम पकड़ मेलो छी का? हा, राईट के जरो। भगवान कच। वा, वा। माई भरो जन भारतम धुंडो। बोल, बोल। ये गामेन गोकुळ बडा तुकडोजी गो, उग कशाला फिरत रे, तुझा गाव आहे म्हणे तीर्थ। हा बा। याडी बाप हमार देव करतानी संत लखे, माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी। जेर जसे तोणी याडी बाप जीव देते कुणी तीर्थ पायनी कचोन। वा, वा। आजी केलागो, तुका म्हणे माय बापे, आहे देवाचे स्वरूपे, माई भरोन बार धुंडो। बोल, बोल। लाभिये को। हा। धुंड धुंडन वेगो वेगो। बाजू करेरो। बोल, बोल। बाजू करेरो। हा। संसारी डाया मातरेरो रे, धरती बदल। धरती बदल। साधु संतेर के माई आपण चाला। बेटा, टाइम वेगो। सद्गुरुनाथ महाराज की जय।